त ठीक हे बाबूजी। हाँ। ठीक हे माँ। हाँ। मैं जात हूँ। आई, जल्दी आ जाबे राजू। हाँ। ले जा बेटा। हाँ। जल्दी आ जाबे ना। ले देखे, लइका हा मोरे च ए तइसे लागथे गौकी। हाँ, लइका तोरे। हाँ। नहीं वो। ये मन झगड़ा होथे बेकार हे। लइका डोकरी के नो हे, न लइका डोकरा के नो हे। आई? लइका नगदी मोर हे। ये देख। ले, ओकरे सेती मत का कथो। दूसरइया म तीसरइया एक फायदा उठावत हे। ले देखे, एकरे सेती मैं तोर कहात रहे हूँ, ये कन ओधा डहन आ तहन गोठियाबो कहिके। अइसे। आधा तो हमर घर के भांड़ी परदा नइ रुंधा हे, ते बखत ले जादा दमा तो ए कोतवाल पैती ईंटा मंगवाहूँ। हाँ। ओ, तब फेर बारी। ले, चल। ले चल। देखो संगवारी हो, मौसम खराब होत हे, चना गहूं मन में बीमारी छपाय ल धरत हे। दवाई में स्प्रेयर में कस के मारहूं, पड़पा ल कीरा मकोरा मर जातिस हे। Oh my God! माई गठान कहाथे, पीला गठान ला छोड़ दिस। अरे दोनों जवानी के मस्ती में चूर, ना तेरा कसूर, तेरा कसूर, ना तूने सिग्नल देखा, ना मैंने सिग्नल देखा, एक्सीडेंट हो गया। एक्सीडेंट हो गया रपा रपा, एक्सीडेंट हो गया रपा रपा, एक्सीडेंट हो गया रपा रपा। अरे बैकूफ। हाँ, बिस्कुट कहा, 12 बिस्कुट। तोला दिखाई नहीं दे का? ए लड़की, हाँ? मोला तो दिखाई देथे, तोला दिखाई नहीं दे का? अच्छा, मोर साइड में मैं खुद चलत रहे हूँ, ते मोर साइड में आके टकरा हस। अच्छा, त मोरे गलती हे। ओला त कैसे? टुरा ल मिर्गी आथे। मैं तो कहत रहे हूँ संगवारी हो, हमर गांव कतना सुधर गे हे, रोड मन कतना सुधर गे हे, लेकिन मैं का कहत हूँ, कैसे गड्ढा में जाके झपा गेंव कहिके। ए रोड के गड्ढा नोहे संगवारी, ये गड्ढा हरे। लेकिन माँ कसम, पहली बार लड़की सन टकरा हूँ। ए लड़की। का होगे? ठीक हे, मिही धोखा से तोर सन टकरा गे हूँ, लेकिन वैसे ते जात कहाँ हस? मैं हा? मैं तो कॉलेज जात हूँ। ओहो, कॉलेज जात हस? हाँ। आज इहाँ के मड़ई हे कहिके सुने रहे हूँ, लेकिन मैं मड़ई जात रहे हूँ, आज तोर छुट्टी नहीं हे का? मोर छुट्टी ल पूछेस? हाँ? नहीं, छुट्टी तो नहीं हे, लेकिन आज ना हाफ डे हे, कॉलेज ले आहूँ ना, तब मड़ई जाहूँ मैं, हाँ? देखत हो संगवारी हो, ये लड़की ऐसे बात करत हे, जानो मानो पहली से मोर पहचान हे इसे। अउ ये लड़की के नाम ला एक बार पूछ लेत हूँ, ऐसे टाइप के मोर मन में लगत हे। एक बार ये लड़की के नाम ला पूछ लेत हूँ। सुनत हस? का होगे? तोर नाम का हे? मोर नाम के तैं का करबे, मोर नाम जान के? अरे, नाम जाने से ना जान पहचान बढ़थे। अरे, मोला जान पहचान नहीं बढ़ाना हे कोई अजनबी सन। त तोर नाम बताबे त का हो जही? ऐसे? हाँ। त सुन, मोर नाम ना राधा हे, राधा। ओहो, जैसे एकर नाम हे ना संगवारी हो, वइसे एकर रूप हे। माँ कसम, रायपुर शहर में आज तक कोनो लड़की सन नइ टकराए रहे हों। अउ पहली बार गांव में आके लड़की सन टकरा हों, लेकिन अइसे लड़की सन टकरा हों, जेमे मोर मन ला भागे हे। अउ जानथो संगवारी हो, दुनिया में का कथे, ईमान बड़े या धन बड़े या पैसा बड़े, लेकिन ये कलयुग में तो मोला लगथे प्यार बड़े हे। तइसे ये लड़की सन बात करे के मोर मन करत हे, लेकिन बात करों ते करों कइसे? अरे पागल, पढ़े लिखे हस, बात आराम से कर सकथस। अरे भाई, तबला बजेगा, तबला बजेगा तो साथ में चिकारा भी चाहिए, तबला बजेगा तो साथ में चिकारा भी चाहिए। दोनों में मोहब्बत के इंतजार है, हल्का इशारा भी चाहिए। ए जी, सुनत हस? हाँ? ते तो मोर नाम जान डलेस। त ते ह, तहूँ अपन नाम ला मोला बता दे ना। इही तो मैं चाहत रहे हों कि मोरो नाम ला कब पूछे अइसे कहिके। सुनत हस? हाँ? मोर नाम जानहूँ कथस ना? हाँ। त सुन, मोला ना ये गांव के मन हा अउ मोर घर के मन हा मोला बड़ा प्यार से राजू कथे। अइसे? हाँ। बहुत प्यारा नाम हे तोर। ये गांव के मन, बोदल के मन, अउ एकर घर के मन बड़ा प्यार से राजू कथे। अउ हमर दाई ददा मन, रोगहा रे, कहाँ गए रे? या। राजू? अरे नालायक। हाँ, राधा। सेखी मारे सेखिया, सेखी मारे सेखिया, माँ बाप भूख मरे, त बेचे लोटा टठिया। झन कर अभिमानी, बोहा जब एक दिन धारे धार, मउहा कस पानी। राजू? हाँ? तोला तो आज के बाद में गांव में कभू नहीं देखे रहे हों मैं, हाँ? मैं ह ना राधा, हाँ? रायपुर शहर में पढ़त रहे हों राधा, अउ 5 साल बाद मैं ह ये गांव में आ हों। अइसे? ये गांव में आ हों ना राधा, हाँ? त का बताओं राधा, पहली बार तोर असन लड़की सन मोला मुलाकात होए राधा। रायपुर में कतनो लड़की देखे हों राधा, लेकिन मोर मन नहीं मानिस राधा। आज पहली बार गांव के लड़की ला देखत हों ना, त कइसे बताओं संगवारी हो। सुनत हस राधा? हाँ? बताओं ते बताओं कइसे, मोला डर लगत हे, कोनो ये भड़क मत जाए मोर बर। राधा। का होगे? सुनत हस? हाँ जी। चल ना, आज इहाँ के मड़ई हे कथे राधा, मड़ई घूम के आ जाथन। अइसे भी ना, तोर वजह से मोला कॉलेज जाए बर लेट होगे। फिर भी जी मैं मड़ई नहीं जाऊँ। अरे मोर बाबू खिसियाही जी। आज नहीं जाबे ते का हो जाही राधा? राधा। हाँ? मैं तोला जब ले देखे हों ना राधा, तब ले मोर मन में कुछ कुछ होथे राधा। तुहरो मन में कुछ कुछ होथे का? बड़ जन बीमारी हे, कुछ कुछ हे। मत होन दे ओला, पागल हो जाहू। जब ले तोला देखे हों राधा, अउ हो गेंव मैं दीवाना। जब ले तोला देखे हों राधा, हो गेंव मैं दीवाना। तै बन जा मोर रानी, मोला बना ले राजा। तै बन जा मोर रानी, मोला बना ले राजा। जब ले तोला देखेंव राधा, जब ले तोला देखेंव राधा, हो गेंव मैं दीवाना। हाँ, तै बन जा मोर रानी, मोला बना ले राजा। तै बन जा मोर रानी, मोला बना ले राजा। तै बन जा मोर रानी, मोला बना ले राजा। राजू। हाँ राधा। ते जइसे सोचत हस ना, वइसे नहीं हो सके पगला। राधा। हाँ? मैं पहली बार काकरो सन अइसन बात करत हों राधा। पहली लड़की अस राधा, जेला मैं प्यार के इजहार करत हों, नहीं ते आज तक मैं कोनो लड़की ला लहुट के नहीं देखे हों राधा। अरे चप्पल तो गद्देदार है पर चलने को नहीं आती। अरे चप्पल तो गद्देदार है पर चलने को नहीं आती। अरे लड़की तो मजेदार है पर लाइन में नहीं आती। हटा हमला। सुनत हस राधा? हाँ? काम से राधा, काम है। मैं सही कहत हूँ राधा, पहिली लड़की ते हरस राधा। अउ राधा, चांद चांदनी से होती है राधा, चांद चांदनी से होती है, सितारों से नहीं, और प्यार एक से होती है राधा, हजारों से नहीं। अरे जब चांदनी चांद से होगा, अरे जब चांदनी चांद से होगा तो सितारे का क्या होगा? अगर ये प्यार बिलवा से होता है तो कोतवाल का क्या होगा? राजू। हाँ राधा। ते जइसे सोचत हस ना, वइसे नइ हो सके जी। राधा। हाँ? मैं तोला अपन दिल में बैठा के रखहूँ पगली। ते मोर बात मान जा राधा। राजू, ते कहाँ बड़े बाप के बेटा पगला, अउ मैं एक गरीब के मजदूर के बेटी हूँ जी, तोर अउ मोर मेल नहीं हो सके। अरे राजू। चल, प्यार में कोई बड़े, कोई गरीब, कोई अमीर नहीं होय राधा। अगर प्यार होथे ना, त एक अउ दो दिल से प्यार होथे राधा। अरे प्यार, प्यार तो सभी कहते हैं दोस्त, लेकिन प्यार हवा की झोंका है। भूल के प्यार मत करना नालायक, कभी कभी प्यार में धोखा है। राजू, सुनत हस? हाँ? ते अपन रस्ता जा, मैं अपन रस्ता जात हूँ जी। अरे यार, ये लड़की ला समझाओं ते समझाओं कइसे? राधा। हाँ? मैं सही कहत हूँ राधा, तोर से प्यार करथों राधा, प्यार। नहीं राजू, ऐसे नहीं हो सके राजू। मया मया लागे मोला, ए नोनी वो, मया मया लागे मोला। मया मया लागे मोला, ए गोरी वो, मया मया लागे मोला। का करी डारेंव मैं, का करी बुध मा, नींद नइ आवत हे तोरे से सुध मा। का करी डारेंव मैं, का करी बुध मा, नींद नइ आवत हे तोरे से सुध मा, नींद नइ आवत हे तोरे से सुध मा। मया मया लागे मोला, ए गोरी वो, मया मया लागे मोला। मया मया लागे मोला, ए नोनी वो, मया मया लागे मोला। मया मया लागे मोला, ए गोरी वो, मया मया लागे मोला। हाँ, मया मया लागे मोला, ए गोरी वो, मया मया लागे मोला। मया मया लागे मोला, ए नोनी वो, मया मया लागे मोला। राजू, ते काबर नहीं मानत जी? राधा। हाँ? मैं सही कहत हूँ राधा, मैं तोर से ना राधा। हाँ? सही में भयंकर प्यार करथों राधा। राधा, एक बार मोर बात ला मान ले पगली, मैं कभू तोला नहीं भुलाऊं राधा। ऐसे नहीं हो सके राजू। राधा। हाँ? ऐसे नहीं हो सके ना? हाँ। त ठीक है राधा, काली मैं ठीक इही करा तोर इंतजार करहूँ राधा। मैं नहीं आऊँ राजू। तोला आए ला पड़ही राधा। मैं नहीं आऊँ जी। मैं तोर इंतजार करहूँ, करहूँ, करहूँ राधा। राधा। हाँ? एक बार तो मान जा पगली, मैं सही कहत हूँ राधा, मैं तो बार बार बोलत हूँ जी, ऐसे नहीं हो सके करके। राधा। हाँ? अगर ते चाहबे ना राधा, हाँ? ते सब कुछ हो सकथे राधा, लेकिन ये प्यार काबर नहीं हो सकही राधा? राधा, मैं काली के समय देत हों राधा, मैं काली तोला इही जगह इंतजार करहूँ, करहूँ, करहूँ राधा। मैं नहीं आवा, नहीं आवा, नहीं आवा। अरे मात गे हे टूरी टूरा मन, अरे मात गे हे टूरी टूरा मन, इहाँ के मात गे हे रे। काबर? अरे मात गे हे टूरी टूरा मन, इहाँ के मात गे हे रे। प्रेम फल खा के टूरी टूरा मात गे हे। मात गे हे टूरी टूरा मात गे हे रे, मात गे हे टूरी टूरा मात गे हे रे। प्रेम फल खा के टूरा मात गे हे रे, प्रेम फल खा के दोनों मात गे हे रे। हाँ, मात गे हे टूरी टूरा मात गे हे रे, मात गे हे टूरी टूरा मात गे हे रे। प्रेम फल खा के दोनों मात गे हे ना। कोनो करथे टाटा त कोनो करे बाय, अउ टूरी करथे टाटा त टूरा करे बाय, अउ देखत हे कोतवाल ते चूम चाट के जाय। अरे मात गे हे टूरी टूरा मात गे हे रे, परेम फल खा के। मात गे हे टूरी टूरा मात गे हे रे, मात गे हे टूरी टूरा मात गे हे रे, परेम फल खा के दूनों मात गे हे रे, परेम फल खा के दूनों मात गे हे रे, परेम फल खा के दूनों मात गे हे रे। काय मात गे? ते कहाँ गे रे बुलडोजर? वो कहीं लागथे रंग रंग के नाव धरत हे। चमगेदरी, कहाँ चिपक गे रहे ते हा? त तोला पूछहूँ, ते घर में नहीं रहा, त मैं काकरो घर बइठे ल घलोक नहीं जाऊँ। अरे बइठे ल जा, काकरो हो का मतलब? रात दिन मौसी घर, काकी घर जाके चारी चुगली में बुड़े हस। आई हमर ममा घर गे रहेंव बइठे बर शंकर घर। हाँ, ममा घर के मुनगा साग खात रहे। नहीं, ए रांधे रिहिस बॉयलर। हाँ, हाँ। तो बर नानते का हाड़ा हाड़ा ला? नहीं, नहीं खावँव दादा, मैं बॉयलर फैलर ला। नहीं? ए, कोतवाली। हैं? आना, आना। काय बताना हो? बड़े जन बात हे। त बताबे त। समझबे त। अरे बता ना। अरे तोर मया। का हो फेर? अब तोर मया। अरे तोर मया पिरतिहा। तोर मया पिरतिहा कानी जग जोर होगे ना। बता ना। ना कसम। कैसे? अरे तोरे मया तोरे मया पीरित कोतवाली जग जोर होगे ना। तोरे मया पीरित कोतवाली जग जोर होगे ना। तोरे मया पीरित कोतवाली जग जोर होगे ना। कोतवाली। का ए? ये मया पीरित के चक्कर में हमन मर जाबो। तब? है ना? त राम राम से राम राम, हाँ। अउ गंगा राम से का काम, है ना? अपन अपन काम में जाना है। मैं कहाँ जाबे? पंचायत हूँ, पंचायत। महूँ जाते हूँ कहाँ पे? पिक्चर देखे ला? का या? ये पिक्चर के बात है। हाँ? तोला सुनाहूँ ते हा। आई? तब? तो ये पिक्चर कहाँ लगे रहिस या? देख वो, फिल्मी दुनिया के पिक्चर हा, शूटिंग होथे नी। हाँ? बड़े बड़े नदी, नाला, पहाड़, पर्वत में शूटिंग होथे। हाँ। ये खेत खार में शूटिंग होथे। आई? छत्तीसगढ़ी पिक्चर हे। तो का, अभी तो धान पान सबो लुआ गे हे। वो गहूं चना में रम जाथे मन ह। हैं? गहूं चना ला। तो लाकड़ी चटक गे हो। चटक के मर ही नहीं बाँचे अब। सुनत हस कोतवाल? हाँ, हाँ। आई हमर घुरवा कचरा नी ऊपर डाहन चघ गे हे। हाँ। तेला तेहा जाके चाल देबे, तान ओकर बाद अभी सुंदर अकन निमार तोर बर। अच्छा ये बता। हाँ। घुरवा ल चालहूँ, कचरा ल चालहूँ? एला बताओ काला कथों गऊ, तभे ते सुधरे नहीं हे। अरे तोला अइसे कथों कोतवाल। हाँ, हाँ। कचरा ल फेंकत फेंकत आंव त ऊपर डाहन चघत जातिया। घुरवा कचरा चघ गे थे ना? हाँ। अच्छा, मान के अपन। नहीं। अच्छा। फेंकत फेंकत जा, कतका दूर गड्ढा में नहीं घूमी, नहीं बोदा दू पे। हाँ, हाँ। त मैं कहा थों, कचरा नहीं से गड्ढा पार देबे। हाँ, हाँ। अउ दू तीन खेप माटी पटक देबे ते यार। त सुन ना। हाँ। मैं इकट्ठा जात हूँ अभी। हाँ। मैं जब 12 बजे पिया लाहूँ नहीं। तो कहीं लागथे। हाँ? ए पियई बेटा जात के नोहे, हाँ? हाँ। ए पियई खवई ना, हमर माईलोगिन मन के धरम हरे, हाँ? हमू पियाथन। तो शरम नहीं लागे? गाय गोरू ल नी पियाहूँ। तो उसने नहीं कहा घुरघुरा? समझना है। पानी सुना भर से नहीं पिया। हाँ। ते जल्दी से आ जाबे ते हे यार। हाँ, हाँ। तो बस सुंदर अकन नहीं। हाँ, हाँ। आलू, चना अउ कढ़ी साग रांध के रखहूँ यार। दही अमली छोड़। अरे खाबे बेटी ते हो।